अस्सलामुअलैकुम नाज़रीन, प्रोग्राम आहे बिहाइंड द सीन ऐं आऊं आहियां अव्हां सां गॾु नौमिता गुल। सभ खां पहिरीं त सभिनी ॾिसंदड़नि खे ईद जूं लख लख वाधायूं। प्रोग्राम आहे बिहाइंड द सीन ऐं इन प्रोग्राम में असां अव्हां खे ॾेखारींदासीं मुख़्तलिफ़ KTN जा उहे हिसा, मुख़्तलिफ़ उहे डिपार्टमेंट्स जेके लिकियल हूंदा आहिनि, जेके हाइड हूंदा आहिनि, जिन खे कॾहिं बि तव्हां स्क्रीन ते न ॾिठो हूंदो ऐं स्क्रीन जे पोयां जेको कमु पियो थिए उहो कीअं कमु पियो थिए इहो तव्हांखे ॿुधाईंदासीं। यकीनन तव्हांखे प्रोग्राम पसंदि ईंदो। न्यूज़ रूम में असां मौजूदु आहियूं। असां ॻाल्हि ॿोल करण जी कोशिशि कंदासीं। गॾु मौजूदु आहिनि हिन वक़्तु डायरेक्टर न्यूज़ मुस्तफ़ा जरवार साहब। न्यूज़ रूम जो थोरो असांखे कमु सम्झाईंदा, छो त स्क्रीन ते जेकी शइ नज़र पई अचे उहो सिर्फ़ु हिकिड़ो माण्हू नज़र ईंदो आहे, न्यूज़ कास्टर। उन जे पोयां कहिड़ो जहान थो कमु करे, थोरो असांखे ब्रीफ कजो। जी बिल्कुलु, जीअं तव्हां मुंहिंजे ख़्याल में ॿियो विज़िट करे आया हूंदव, पंहिंजे नाज़रीन खे पंहिंजे ॾिसंदड़ खे घुमायो हूंदव, त बहरहाल जेको स्क्रीन ते तव्हांखे नज़र अचे थो उनजे पोयां हिकिड़ी तमामु वॾी महिनत हुजे थी, हिकिड़ी पूरी टीम हुजे थी ऐं उनजा डिफरेंट डिपार्टमेंट्स उन्हनि में हुजनि था। मिसाल सां हिते जेकर तव्हां ॾिसंदव तव्हांखे स्क्रिप्ट एडिटर मिलंदा, एनालिस्ट मिलंदा, जेके फुटेजिस ठाहिनि पिया, PCR जी टीम तव्हांखे मिलंदी, MCR जी टीम मिलंदी, लाज़मी रिपोर्टिंग टीम जेका आहे उहा फील्ड जी टीम आहे उहा तव्हांखे मिलंदी। असां जहिड़ा माण्हू बि नंढो माण्हू हिते वेठल आहे, त हिकिड़ो पूरो कलेक्टिव टीम गॾु आहे ऐं लाज़मी ईद अॼु न आहे, मूंखे ख़बर आहे ईद ते हलंदी, पर ईद ई सम्झो ऐं असां ईद वांगुरु। जी हा बिल्कुलु, ईद खां पहिरें मुख़्तलिफ़ शूट्स थियूं आहिनि इन प्रोग्राम जूं। ईद खां पहिरियां ई असां कोशिशि कई आहे त मुख़्तलिफ़ जेके KTN जा डिपार्टमेंट्स आहिनि कवर करण जी कोशिशि कयूं। मुस्तफ़ा असांखे इहो ॿुधाईंदा त हिकिड़ी ब्रेकिंग न्यूज़ जेका थिए त उनजी छा अहमियत हुजे थी? मुंहिंजे ख़्याल हर ख़बर जी अहमियत हुजे थी सघे थो हिकिड़ी ख़बर मुंहिंजे लाइ इम्पॉर्टेंट न हुजे पर तव्हांजे लाइ इम्पॉर्टेंट हुजे, या तव्हांजे लाइ इम्पॉर्टेंट न हुजे त ॿिए कंहिंजे लाइ इम्पॉर्टेंट। हर ख़बर कंहिं न कंहिं माण्हू जे लाइ इम्पॉर्टेंट हुजे थी। हा, ईअं चई सघो था कुझु ख़बरूं जेके आहिनि उहे जनरली सॼी दुनिया माण्हुनि जे लाइ हुजनि थियूं, कुझु जेके इफेक्टिव्स आहिनि उन्हनि जे लाइ वधीक इम्पॉर्टेंट हुजनि थियूं, कुझु का ख़बर जेका आहे उहा जंहिंसां जुड़ियल आहे उन फैमिली सां उनजे लाइ ॾाढी इम्पॉर्टेंट हुजे थी। सो का ख़बर समाज लाइ हुजे थी, का कुझु माण्हू या कुझु नंढे ग्रुप जे लाइ हुजे थी, का ख़बर वॾे ग्रुप लाइ हुजे थी। बहरहाल हर ख़बर जी पंहिंजी अहमियत ज़रूरु आहे। ईअं का बि ख़बर उहा ख़बर ई न आहे जंहिंजी अहमियत न हुजे, उनखे असां ख़बर न अची सघूं। थैंक यू सर, थैंक यू सो मच। खे ईद मुबारकूं ऐं अॼु न बल्कि जॾहिं तव्हां ॾिसो पिया त ईद जूं खोड़ सारियूं तव्हांखे वाधायूं हुजनि, ख़ुशि रहो। ऐं मां इहो ज़रूरु चवंदुसि त ख़ासि तौर ते कोरोना वारनि ॾींहंनि में पंहिंजी ऐं पंहिंजी फैमिलीज़ जो, ओड़े पाड़े जो, दोस्तनि जो तमामु घणो ख़्यालु रखो ऐं थोरो फ़ासिलो रखो त अञा भलो अथव। हिन वक़्तु मौजूदु आहिनि मॉर्निंग शिफ्ट जा शिफ्ट इंचार्ज एहसान अली। एहसान सां थोरो ॻाल्हि ॿोल कंदासीं त मॉर्निंग में कमु कीअं थो थिए ऐं हिकिड़ी शिफ्ट इंचार्ज जी जेकी ज़िम्मेदारियूं आहिनि उहे उन्हनि में छा छा शामिल आहे। अस्सलाम वालेकुम एहसान। कीअं आहियो नौमिता? ठीकु आहियो? ठीकु आहे, बिल्कुलु महिरबानी। बिहाइंड द सीन हिकिड़ो प्रोग्राम असां कयूं पिया, ईद ते ब्रॉडकास्ट थींदो। शिफ्ट में कमु कीअं पियो थिए, शिफ्ट इंचार्ज जूं कहिड़ियूं ज़िम्मेदारियूं आहिनि, केतिरो तव्हां वटि क्रियू कमु करे थो पियो हिते सॼो? क्रियू त ज़ाहिर तव्हां ॾिसी वरितो आहिनि, तक़रीबन 15-16 माण्हू आहिनि शिफ्ट में, जेके न्यूज़ में प्रॉपर जेके न्यूज़ जा माण्हू आहिनि। बाक़ी हाणे असांजे कम जो इहो आहे त असांजा 3 फेज़ में कमु थींदो आहे। हिकिड़ो फेज़ इहो हूंदो आहे त न्यूज़ अचे उनखे प्रॉपर असां स्क्रीन ते आणियूं, ऐं उहो फेज़ हूंदो आहे त स्क्रॉल जंहिंखे टिकर बि चवंदा आहिनि। पहिरियों इहो हूंदो आहे, ॿियो इहो हूंदो आहे त उनखे फौरी तौर ते स्क्रीन आणियूं टिकर खां पोइ, ऐं उन में असांजी कोशिशि हूंदी प्रॉपर उन सां गॾु फुटेज हुजनि। ऐं असांजी इहा बि कोशिशि हूंदी आहे त माना जेका बि शइ हुजे बि तकड़ी पर हुजे बि तस्दीक थियल, ईअं न थिए माना तकड़े चकर में माण्हू ईअं ग़लति ख़बर हलाए छॾे, ईअं फंबल करे विझे। असांजी कोशिशि हूंदी आहे त माना नाज़रीन खे हिकु तकड़ी इंफॉर्मेशन ॾियूं पर तस्दीक थियल ॾियूं। छो जो तक़रीबन तव्हां जेतिरी मूंखे ख़बर आहे, मां सम्झां थो त सिंध जा माण्हू जेसि ताईं माना KTN न ॾिसंदा उनखे कंहिं ॻाल्हि जी ख़बर ते तस्दीक न कंदा आहिनि। कंहिं शइ जी बि उनखे तस्दीक करणी हूंदी आहे पोइ KTN न्यूज़ ॾिसंदा किथे बि, छो जो अॼुकल्ह सोशल मीडिया जो जहान आहे, हर ख़बर सोशल मीडिया ते अचे थी, पर उहा शइ तस्दीक थियल नथी हुजे। कंहिं बि शइ खे माण्हू खे तस्दीक करणी हूंदी आहे त KTN न्यूज़ लॻाए ॾिसंदा, बाबा इहा वाक़ई ख़बर KTN ते हले थी, KTN ते हले थी, इट मीन्स माना उहा तस्दीक थियल आहे। सो असांजी कोशिशि इहा हूंदी आहे त माना का बि ख़बर ॾियूं हिकु तकड़ी ॾियूं
पर तस्दीक थियलियूं। हिन वक़्तु मूंसां गॾु मौजूदु आहिनि असगर आज़ाद साहब, जेके स्क्रॉल जी वॾी ज़िमेदारी जेकी हूंदी आहे उहा संभालींदा आहिनि। जेकी बि न्यूज़ ईंदी आहे सभिनी खां पहिरें व्हाट्सअप खां पोइ इन्हनि वटि ईंदी आहे। अस्सलाम वालेकुम सर। वालेकुम सलाम। कीअं आहियो? ठीकु आहियो तव्हां? बिल्कुलु ठीकु। थोरो तव्हां तव्हां ॿुधायो? पंहिंजे कम जे बारे में ॿुधाइजो। हिते तव्हां हीअ ॾिसंदा हूंदव असांजो हेॾा जेको आहे ऑनलाइन सिस्टम आहे व्हाट्सअप जो, टेलीग्राफ जो, FTP जो, हिते जेका आहे उहे असां वटि शयूं ईंदियूं आहिनि। ऐं हिते ई जेको आहे कॾहिं तव्हां हूंदा आहियो, कॾहिं को ॿियो दोस्त असांजो हूंदो आहे हिते व्हाट्सअप ते या FTP ते वेठो हूंदो आहे, उहो का तमामु वॾी ब्रेकिंग हूंदी आहे त फौरी तौर ते उहो हिते मूंखे ई ॿुधाईंदो आहे। हीअ हिकिड़ो पहिरियों टैग हलंदो आहे हिते, टैग असां हिनखे चवंदा आहियूं टैग। असां हिते इहा शइ पेस्ट कंदासीं, आर्मी चीफ जी मुलाक़ात। उनखां पोइ वरी हिन जा जेके आहिनि हिन जा मुख़्तलिफ़ जेके ॻाढ़ियूं पटियूं जेके आम ॿोली में या ॻोठनि में चवंदा आहिनि ॻाढ़ी पटी हली, त उहो ब्रेकिंग स्क्रॉल जी इहा आहे जेके तव्हां ॾिसंदा आहियो त उनमें पेस्ट कंदासीं। हितां जीअं जीअं असां पेस्ट कंदा वेंदासीं उते उहो पटी तव्हांखे हलंदी। बीट जे बारे में ॿुधाइजो, तव्हां कहिड़ी बीट कवर कंदा आहियो, उन में छा छा हूंदो आहे, कहिड़ियूं ख़बरूं हूंदियूं आहिनि, कहिड़ियूं हलाइण जहिड़ियूं हूंदियूं आहिनि, कहिड़ियूं न हूंदियूं आहिनि? मां ॾिसंदो आहियां ख़ासि तौर ते उत्तर सिंध ॾिसंदो आहियां। उन में सखर इलाइक़ा ऐं डिवीज़न इहे कंप्लीट अची था वञनि। कुझु ॿिया बि शहर आहिनि पर इहे ॿई डिवीज़न कंप्लीट अचनि था हिन में। ऐं इन्हनि डिवीज़न में बैकग्राउंड अहिड़ो आहे जो हिन पासे झेड़े जूं ख़बरूं, क्राइम जूं ख़बरूं उहो वधीक वधि ईंदियूं आहिनि। ऐं एहतिजाज वग़ैरह बि ईंदा आहिनि, कुझु सियासी इशूज़ बि थींदा आहिनि। ऐं कुझु इलाइक़ाणो ऐं सखर शहर जेके आहिनि सियासी हवाले सां काफ़ी अहम आहिनि, त हुतां सियासी ख़बरूं बि हूंदियूं आहिनि। पर हिन इलाइक़े में जेके अगवा जूं, क़तल जूं ऐं झेड़े जूं ख़बरूं तमामु घणी ईंदियूं आहिनि। तव्हां थोरो पंहिंजे कम जे हवाले सां ॿुधाईंदा? मां त रिलीवर आहियां, तक़रीबन सभिनी शिफ्ट बीट्स ते कमु कंदो आहियां। लोअर हुजे या अपर हुजे या नेशनल हुजे या कराची हुजे, समूरियनि ते कंदो आहियां, इंटरनेशनल ते करे। ऐं इन खां अलावा जेकॾहिं बीट्स ते दोस्त पूरा हूंदा आहिनि त पोइ वरी कोशिशि कंदा आहियूं रन डाउन हुजे या पैकेजिस एडिटिंग जो कमु बि ईंदो आहे। मॉर्निंग शिफ्ट में तव्हांजी कहिड़ी ज़िम्मेदारियूं आहिनि, कहिड़ी बीट आहे तव्हांजी? जी मुंहिंजी लोअर सिंध आहे ऐं लोअर सिंध में हिन वक़्तु जेके आहिनि से लोअर सिंध शुरू थिए थी त ख़ैरपुर खां ओड़ियूं पासो जेको बि आहे उहो लोअर सिंध में थो अचे। त हिन वक़्तु जेको आहे लोअर सिंध जो ख़ासि करे लाड़ वारी पट्टी जो सभ खां वॾो मसइलो जेको आहे पाणी जो आहे। ऐं उनखां अलावा वरी जॾहिं सीज़न शुरू थी थिए, हिननि जी कम जी सीज़न शुरू थी थिए, तॾहिं वरी हिननि आबादगारनि जो कम जो मसइलो हूंदो आहे। हिते ज़्यादातर ज़रायत सां लाॻापियल मसइला आहिनि। ॿिया जेके आहिनि से नंढा नंढा एहतिजाज थियनि था ऐं क्राइम तमामु घटि आहे उत्तर जी भेट में। नेशनल बीट आहे या नेशनल डेस्क आहे जिते मां आहियां। ऐं मुंहिंजो ख़्यालु आहे त सुबुह हुजे या शाम हुजे उन में 60% न्यूज़ जेके आहिनि उहे नेशनल जो अचनि थियूं। ऐं बाक़ी जेके लोकल न्यूज़ अचनि थियूं उहे दोस्त वग़ैरह ठाहिनि था या कुझु कनि था। तो बसि इहो ई हूंदो आहे त सुबुह जीअं थींदी आहे त कोरोना सां ई शुरूआति थींदी आहे ऐं उन खां पोइ न्यूज़ एडिटर साहब जूं दाऊं हूंदियूं आहिनि त फलाण ख़बर ॾियो, फलाण इंट्रो ॾियो, हीअ ॾियो, हू ॾियो। बहरहाल इहो सिलसिलो जेको आहे सुबुह जो 8 वॻे शुरू थींदो आहे ऐं शाम जो 4 वॻे ताईं जारी रहंदो आहे। वज़ीर अज़म ऐं प्लस जेको अपोज़िशन आहे ऐं ॿिया आहिनि उन जी वॾियूं ख़बरूं आहिनि जेके उहे सभु मोटी ईंदियूं आहिनि ऐं उन्हनि खे ज़ाहिरी डील करिणो पवंदो आहे, ॾिसणो पवंदो आहे, उन्हनि खे ख़बर बि ठाहिणी पवंदी आहे, उन बम्पर बि ठाहिणा पवंदा आहिनि। उनखां सवाइ टिकर्स ऐं ॿियूं शयूं जेके आहिनि उहे बि ज़िम्मेदारियुनि में शामिल आहिनि, त सभु पूरियूं करणियूं पवंदियूं आहिनि। मुंहिंजी ज़िम्मेवारी रन डाउन ऐं पैकेजिस आहे, पर जॾहिं शिफ्ट इंचार्ज मोकल ते वियल हूंदो आहे त मां शिफ्ट बि संभालींदो आहियां ऐं रन डाउन ॾिसंदो आहियां। जेकी सॼी सिंध मां पैकेजिस वग़ैरह हूंदा आहिनि उहे बि मां ॾिसंदो आहियां। जीअं हाणे वज़ीर आज़म ख़िताब करे वियो, का SOTs वग़ैरह नेशनल लेवल जी हूंदी आहे उहा बि मां कटींदो आहियां। उन मां असां SPTs का कम जी शयूं हूंदियूं आहिनि, इंट्रो मिलण जे लाइ मोन्टाज ठहंदा आहिनि, उन जे लाइ उहे शयूं टुकरनि में पेश करे ॾींदा आहियूं। एनालिस्ट खे वरी उहे उनखे ठाहे करे अंदरि हलाइण जे लाइ मोकिले छॾींदा आहियूं। हुन सवाल पुछियो त छा खंड, अटे ऐं गैस चोरनि खे अॼु ताईं पकड़ियो वियो? नून लीग तर्जुमान चयो त अवाम महांगाई जी ॿूड में ॿुॾी रहियो आहे। इमरान साहब सऊदी अरब मां आयो पर महांगाई बाबति ब्रीफिंग न वरिती। मरियम औरंगज़ेब चयो त शहबाज़ शरीफ़ ते 2.5 सालनि खां कूड़ा इल्ज़ाम मढ़िया पिया वञनि। मां मौजूदु आहियां स्टूडियो में ऐं स्टूडियो में मूंसां गॾु मौजूदु आहिनि शहर बानो जेके मॉर्निंग शिफ्ट में ख़बरूं पढ़ंदियूं आहिनि। शहर बानो खां पुछूं था कहिड़ा चैलेंजिस हूंदा आहिनि सुबुह जो, जीअं ख़बरूं ईंदी रहंदियूं आहिनि, ब्रेकिंग ईंदी रहंदी आहे, तकड़ि में तव्हांखे ॿुधाइणी पवंदी आहे, ऑन एयर त करिणो आहे न? जी बिल्कुलु, ख़ासि तौर ते तॾहिं इहे ॾाढो
पढ़ंदे पढ़ंदे असां सां छा थींदो आहे त फम्बलिंग थी वेंदी आहे, को अहिड़ो वर्ड ईंदो आहे त असां उनखे उबतो पढ़ी वेंदा आहियूं। पोइ उबतो पढ़ण सां ईअं थींदो आहे त मां बि खिली पवंदी आहियां, सबा मूंसां गॾु जेका को एंकर हूंदी आहे उहा बि खिली पवंदी आहे। पोइ हाणे उनखे खिल खे रोकजे कीअं, उहो ॾाढो चैलेंजिंग हूंदो आहे, तमामु घणी ॾुखियाई पेश ईंदी आहे, पर असां कंदा आहियूं त पोइ हिक ॿिए खे असां ॾिसंदा न आहियूं। पोइ वरी मसइलो छा थींदो आहे त PCR वारा जेके बॉइज़ आहिनि उन्हनि खे बि ॾाढो कंट्रोल करण में ॾुखियो लॻंदो आहे। वरी उहे बार बार जॾहिं रिपीट कंदा आहिनि उहो वर्ड त तव्हां हे पढ़ियो, पोइ जॾहिं उहो असां कंट्रोल करे वेंदा आहियूं उनखां पोइ वरी का अगरि थी सघे थो का ॾुख वारी ख़बर पढ़णी हुजे त वरी ॾुख वारी ख़बर जेका OC ते असां पढ़ंदा आहियूं उहा खिल बीहारणु तमामु घणो चैलेंजिंग हूंदो आहे, त ॾाढो ॾुखियो लॻंदो आहे। इमोशंस खे लिकाइणु तमामु ज़रूरी हूंदो आहे ऐं उन वक़्तु तमामु घणो डिफ़िकल्ट थी वेंदो आहे जंहिं वक़्तु असां कंहिंजे हादसे जी या कंहिंजे डेथ जी ख़बर ॿुधंदा आहियूं या कंहिं आपघात कयो हूंदो आहे। उन वक़्तु इहा सिचुएशन थी वेंदी आहे त असां पंहिंजा इमोशंस कीअं लिकायूं, छो त इहो लम्हो हिकिड़ो तमामु घणो ॾुखियो हूंदो आहे। जॾहिं मां कंहिं ज़माने में न्यूज़ कास्टर हुयमि त मूंखां बि माण्हू इहो सुवाल कंदा हुया त जेके तव्हां ख़बरूं पढ़ंदा आहियो तव्हांखे यादि हूंदियूं आहिनि, त मां उनखे चवंदी हुअसि त न बाबा एॾियूं ख़बरूं केरु यादि कंदो, हिकु प्रॉम्प्टर हूंदो आहे असां वटि जंहिं ते असां इहे ख़बरूं पढ़ंदा आहियूं ऐं स्क्रीन ते जेको आहे तव्हां ॾिसी सघंदा आहियो, उहो प्रॉम्प्टर तव्हांखे ॾेखारियूं था। हुकूमत ॿारनि जो डोमिसाइल रखंदड़ सरकारी मुलाज़िमनि बाबति नेब जे हद खे गैर क़ानूनी करार छॾियो आहे। नेब चेयरमैन खां मामले जी जांच कराइण जो बि मुतालबो कयो वियो आहे। सूबाई वज़ीर सैयद नाज़िर हुसैन शाह मुर्तज़ा वहाब प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे। अमीन असांखे वधीक ॿुधाईंदा त PCR में छा कमु थींदो आहे? PCR जेको आहे उहो न्यूज़ रूम जेको अहम हिसो आहे। न्यूज़ रूम PCR खां सवाइ त मुकमल न आहे। हिते जेके ख़बरूं अचनि थियूं आख़िर में जेके आहिनि हितां ई एग्ज़ॉस्ट थियनि थियूं, उन जा मुख़्तलिफ़ स्टेजिस आहिनि, फुटेजिस आहिनि ऐं हुन में ब्रेकिंग बम्पर्स आहिनि। हिते असांजी जेका आहे जॉब रिस्पॉन्सिबिलिटी इहा आहे त ख़बर जेका अचे थी उनजी सिहत खे ॾिसी करे केतिरी इंपॉर्टेंट आहे, केतिरी वैल्यूएबल आहे, उनखे कहिड़े नंबर ते कहिड़ी जॻह केतिरो स्पेस हुनखे ॾिजे। हेडलाइंस बि हिते ठहंदियूं आहिनि, ब्रेकिंग बम्पर बि हिते थींदा आहिनि, फुटेजिस वग़ैरह बि हिते ई लाइनअप थींदा आहिनि। मुख़्तलिफ़ प्रोग्राम जी असां हिते कयूं पिया, प्रोग्राम बि इहो प्रोग्राम कंट्रोल रूम जो ई आहे हिसो। सगन मौजूद आहिनि हिन वक़्तु इवनिंग शिफ्ट जा इहे शिफ्ट इंचार्ज आहिनि। कयूं ॿाटनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं, पुछण था चाहियूं तव्हांखां न्यूज़ रूम में कमु कीअं पियो थिए ऐं हिकिड़ी ख़बर ठहण जा मरहला केतिरा हूंदा आहिनि? सभ खां पहिरीं त असां वटि ख़बर अचण जा मुख़्तलिफ़ ज़रिया आहिनि। फ़ोन ज़रिए बि ख़बर अचे थी, सोशल एप्स आहिनि उतां बि रिपोर्टर्स डायरेक्ट ख़बर मोकिलीनि था, पर मोस्टली तक़रीबन सोशल मीडिया जीअं व्हाट्सएप आहे, टेलीग्राफ आहे, उतां असां वटि ख़बरूं अचनि थियूं। उहो अचे थी ख़बर, जेको बीट इंचार्ज आहे उहो उनखे ॾिसे थो त उनजी केतिरी अहमियत आहे। छा उहा ताज़ा तरीन हलण जहिड़ी आहे त पोइ उनखे ताज़ा तरीन हलाइनि था, ब्रेकिंग जहिड़ी आहे त पोइ उनखे ब्रेकिंग करायो वेंदो आहे। ऐं उनखां पोइ बम्पर लाज़मी ब्रेकिंग जे लाइ बम्पर ठाहे थो, एनालिज़ आहिनि उहे उनखे उतां ग्राफिक्स में कन्वर्ट करे PCR मोकिलीनि था। PCR मां उहा न्यूज़ कास्टर्स वटि पहुचे थी, न्यूज़ कास्टर उहो ख़बर पढ़े थो जेको माण्हू आवाम खे उहा नज़र ईंदी आहे स्क्रीन ते।
माना 4 खां 5 मरहला आहिनि जिन मां हिकु ख़बर गुज़री वञी पहुचंदी आहे। उन खां बाद में असां हेडलाइंस जे लाइ वरी अञा वधीक हूंदो आहे त ख़बरुनि में ॾिसंदा आहियूं त छा उहा ख़बर हेडलाइन में जॻह वालारे सघे थी, नथी मिली सघे उनखे। उहा ख़बर जी अहमियत पाण उनजी ज़ाहिर थी वेंदी आहे त कहिड़ी ख़बर आहे, कीअं आहे। छाकाणि रिपोर्टर्स जी ख़बर राह हूंदी आहे, उहा हिते ई अचे की ईअं सम्झो जीअं चांहि पाण कंहिं कप में छाणीअ मां साफ़ करे पीअंदा आहियूं, ईअं ई ख़बर हितां साफ़ थी छाणीअ मां साफ़ थी न्यूज़कास्टर ताईं पहुचंदी आहे। मुंहिंजो नालो असदुल्ला आहे। असां हिते एडिटर आहियूं। जेके ख़बरूं ईंदियूं आहिनि, जेके फुटेजिस ईंदियूं आहिनि, उनखे हिते एडिट करे पोइ अॻियां फॉरवर्ड कंदा आहियूं। इहो असांजो कमु आहे। ऐं बाक़ी जेके पैकेजिस ईंदा आहिनि से हिते एडिट थींदा आहिनि, एडिट थी करे अॻियां फॉरवर्ड थींदा आहिनि, जेके MCR PCR मां अनियर थींदा आहिनि। न्यूज़ रूम में बिहाइंड द सीन हिन वक़्तु थी रहियो आहे ऐं मां मौजूदु आहियां हिन वक़्तु नूर मक्सी वटि। नूर मक्सी केरु आहिनि? नूर मक्सी उहे आहिनि जिन जूं तव्हां मुख़्तलिफ़ स्टोरीज़ KTN न्यूज़ ते ॾिसंदा आहियो, स्पेशल डॉक्यूमेंट्रीज़ इहे ठाहींदा आहिनि। इन खां पुछूं था त हिकिड़ी डॉक्यूमेंट्री ठाहिण में इनखे केतिरो टाइम लॻंदो आहे ऐं कहिड़ी कहिड़ी हिकु डॉक्यूमेंट्री ठाहिण जी रिक्वायरमेंट्स हूंदियूं आहिनि? हीअ डॉक्यूमेंट्री एतिरी ॾुखी ठाहिण आहे जो जीअं औरत हिकिड़ी ख़ातून भर्त भरे थी न, ईअं बारीक बीन जो वॾो कमु आहे। हिन में नालो चङो त ईअं सम्झो त म्यूज़िक खां वठी ऑडियो वीडियो लेवलिंग करणु एतिरो, ऐं रिपोर्टर खे अलॻि सम्झाइणो थो पए त हिन जा स्टोरी हिन जा मुख़्तलिफ़ पासा कवर करणा आहिनि, को पासो रहिजी न वञे। ऐं अॼुकल्ह जेको हिननि जी सोशल मीडिया ऐं चैनलनि जी भरमार आहे, माना एॾो त इन खां वधीक असांखे डबल महिनत थी करणी पए। हाणे अॻे एतिरा चैनल कोन, हाणे मुक़ाबले वास्ते अञा वधीक महिनत करणी थी पए। न्यूज़ रूम में इहो आहे मुंहिंजो कमु त जेके दोस्त बीट जा आहिनि उहे ख़बरूं ठाहींदा आहिनि, उन्हनि खे ठाहे करे रनडाउन या RD जेकी चइबी आहे उन में रखी करे जेका मां PCR ऐं MCR में ॾींदो आहियां, मुंहिंजो कमु इहो आहे। ख़बरूं हलाइण शिफ्ट इंचार्ज जे हिदायत या डायरेक्टर न्यूज़ जे हिदायत ते ख़बरूं कहिड़ियूं रखणियूं आहिनि, कहिड़ियूं जेका अॻिते पोइते करणियूं आहिनि, या कहिड़ियूं लीड थींदियूं, कहिड़ी सेकेंड लीड थींदी, हेडलाइन में छा थींदो, उन हिसाब सां मुंहिंजो कमु आहे। RD ऐं जेका लिस्ट अपडेट मां कंदो आहियां। मूं वटि आहे लोअर सिंध, मूं वटि आहे। लोअर सिंध में छा छा? लोअर सिंध में आहे मीरपुर ख़ासि डिवीज़न आहे ऐं नवाबशाह डिवीज़न आहे। उन खां अलावा हैदराबाद आहे। हैदराबाद सिटी खां हटी करे ऐं सराउंडिंग में जेके बि ज़िला आहिनि उहे सभु आउं कवर कंदो आहियां। कीअं कवर कंदा आहियो? छा त उतां जूं जेके बि ख़बरूं ईंदियूं आहिनि उन्हनि खे मां ई ॾिसंदो आहियां, उन्हनि खे उन्हनि जा टिकर ॾियण या उन्हनि जूं ख़बरूं ठाहिण, या जेके अहिड़ियूं ख़बरूं के हूंदियूं आहिनि जेके बम्पर ॾियणा हूंदा आहिनि उहे बम्पर ॾींदा आहियूं। ख़बर जा प्रोसेस हूंदा आहिनि, ख़बर पोइ बम्पर में बि ईंदी आहे। ख़बर जी नोयत जे हिसाब सां बम्पर बि ॾिनो वेंदो आहे। पोइ उनखे वरी ख़बर खे वरी ख़बर बि ठाहिबो आहे, उनखे वरी इंट्रो में बि रखाइबो आहे जेका हेडलाइन में ख़बर ईंदी आहे। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में रोड हादसनि जे 3 अलॻि वाक़िअनि में 2 ॿारड़ा फौत ऐं 5 ॼणा ज़ख़्मी थी पिया। बहराम वेझे ॻोठ मुबारक कलोड़ में चइनि वारनि जी बाड़ी सुहो चांडियो ट्रक जे हेठियां अची फौत थी वई। वाक़े बाद ड्राइवर फरार थी वियो। बिहाइंड द सीन में हिन वक़्तु मां मौजूदु आहियां स्टूडियो रूम में। स्टूडियो जेको हूंदो आहे उते न्यूज़ कास्टर्स या प्रोग्राम होस्ट जेके बि हूंदा आहिनि, उहो प्रोग्राम तव्हां जेको TV ते ईंदो आहे उहो नशर थींदो आहे। हिते असां न्यूज़ कास्टर्स मौजूदु आहिनि। रोशनी मेमन सां थोरी ॻाल्हि ॿोल कंदासीं त ख़बरूं जेके आहिनि उहे पढ़ंदियूं त आहिनि, रोज़ ई पढ़ंदियूं आहिनि, पर अहिड़ी कहिड़ी ख़बर आहे या अहिड़ियूं कहिड़ियूं ख़बरूं आहिनि जिन उन्हनि खे कॾहिं कॾहिं उदास करे छॾियो आहे, इमोशन्स लिकाइणा पवंदा आहिनि ख़बर पढ़ण महिल, त उहो तव्हां ॿुधायो तव्हांजो एक्सपीरियंस कीअं रहियो आहे? बिल्कुलु नमिता, असांजो खोड़ अहिड़ियूं न्यूज़ ईंदियूं आहिनि जेके रोज़ असांखे ख़ुशीअ जूं बि हूंदियूं आहिनि, ॾुखायल घणियूं हूंदियूं आहिनि। ॿारनि सां ज़्यादती वारियूं जेके न्यूज़ हूंदियूं आहिनि उहे वधीक असांखे तकलीफ़ ॾींदियूं आहिनि। मानूर, तव्हांजो तजुर्बो कीअं रहियो आहे हिते? बिल्कुलु अलहमदिल्ला तमामु सुठो रहियो आहे, छो की हिते मां लर्न कयो आहे, नो डाउट डेली जे बेसिस ते ॾाढो नयो एक्सपीरियंस बि आहे ऐं कमु करणु में मज़ो अचे। टीम जेका आहे ॾाढी सपोर्टिव आहे ऐं टीम सपोर्टिव आहे त तव्हांजो कमु जेको आहे उहो इंतिहाई सुठो नज़र ईंदो आहे। त इहा ई डेली जी मोटिवेशन मिले थी, जेके बि सीनियर्स आहिनि एनकरेजिंग, तव्हां आहियो नमिता गोला, रोशनी मेमन आहे, त बसि एनकरेजमेंट मिले थी ऐं कमु सुठो कयूं था। कहिड़ी ख़बर, मानूर खां बि इहो ई सवाल कंदासीं, अक्सर जेको असां स्क्रीन ते ॾिसंदा आहियूं बिहाइंड द सीन उहा शइ न हूंदी आहे, त कहिड़ी ख़बर जेकी आहे उहा मानूर खे उदास कंदी आहे? मानूर कहिड़ी ख़बर तव्हांखे उदास कंदी आहे वधीक? रोड हादसा, जेके रोड हादसा आहिनि, एक्सीडेंट्स में ख़बर न पवंदी आहे त किथे माण्हू जेके एक्सीडेंट्स थियनि था उहे इंसिडेंटली, ॾिसो न जेके बि रोड हादसा आहिनि उहे ख़बर न हूंदी आहे, उहे कोइंसिडेंटली थींदा आहिनि, त उन्हनि में जेके माण्हू हयाती विञाए था वेठा आहिनि उन्हनि ते ॾाढो अफ़सोस थींदो आहे ऐं तमामु घणी पढ़ंदे वक़्तु असांखे दुख थींदो आहे।
शइ आहे जेका ॾींहुं हुजे या राति हुजे या शाम हुजे उन में कंटिन्यूटी आहे, उहे न्यूज़ ईंदियूं रहनि थियूं ऐं जेका चैनल जो कमु ई इहो आहे त जीअं उन वटि न्यूज़ पहुचनि उहे पंहिंजे ॾिसंदड़नि ताईं असां न्यूज़ पहुचायूं। बाक़ी इहो आहे त राति जे वक़्तु थोरी न्यूज़ कुझु घटि हूंदियूं आहिनि ऐं उन जी नेचर थोरी मुख़्तलिफ़ हूंदी आहे। ॾींहं जो या शाम जो मोस्टली न्यूज़ जेके हूंदियूं आहिनि उहे जेके मीटिंग्स वग़ैरह हूंदियूं आहिनि या सरकारी एक्टिविटीज़ हूंदियूं आहिनि उन ते फोकस हूंदियूं आहिनि। ऐं राति जो घणो करे असां वटि एक्सीडेंट्स जूं न्यूज़ हूंदियूं आहिनि, हादसा आहिनि, एमरजेंसी आहे ऐं किडनैपिंग आहे या को माण्हू बाज़ियाब थियो, अहिड़े क़िस्म जूं न्यूज़ हूंदियूं आहिनि। ऐं हिकिड़ी ॿी कैटेगरी बि राति जो न्यूज़ हूंदी आहे, छो त असां वटि जॾहिं राति हूंदी आहे त दुनिया में ॾींहुं हूंदो आहे ऐं उते जेके इवेंट्स हूंदा आहिनि या कॾहिं असांजो प्राइम मिनिस्टर प्रेसिडेंट ॿियनि मुल्कनि में वियल हूंदो आहे त उते उन्हनि जूं मुलाक़ातूं हूंदियूं आहिनि, हिकिड़ी उहे न्यूज़ ईंदियूं आहिनि। ॿियूं वरी ॿियूं जेके दुनिया जे अंदरि ॿियूं पॉलिटिकल एक्टिविटीज़ आहिनि या मीटिंग्स आहिनि या जेके शयूं आहिनि, इवन गेम्स आहिनि, स्पोर्ट्स आहिनि, उहे बि असां वटि न्यूज़ ईंदियूं रहंदियूं आहिनि। नाइट में तव्हां ख़बरूं पढ़ंदा आहियो, ख़बरूं पढ़ंदे तव्हांखे कीअं लॻंदो आहे ऐं छा फ्लो हूंदो आहे ख़बरुनि जो? ॾिसो, ॾींहं जे बनस्बत ख़बरूं राति जी जेके हूंदियूं आहिनि उहे मुख़्तलिफ़ हूंदियूं आहिनि। राति जो तक़रीबन फॉलोअप हूंदो आहे ख़बरुनि जो ऐं राति जो तक़रीबन हादसनि जूं ख़बरूं जेके आहिनि उहे ईंदियूं आहिनि। ऐं राति जो हिकिड़ो चैलेंज हूंदो आहे सॼी राति जाॻण, नाज़रीन खे पंहिंजनि खे जेको आहे सो हर ख़बर खां आगाह करणु। हिन वक़्तु मां मौजूदु आहियां डायरेक्टर करंट अफेयर्स यूसुफ जोखियो साहिब सां। तमामु सीनियर असांजा कलीग आहिनि, असांखे इन्हनि सेखारियो आहे। इन्हनि सां थोरी ॻाल्हि ॿोल कंदासीं त हिकु प्रोग्राम कीअं था थिए, करंट अफेयर्स जेके प्रोग्राम मुख़्तलिफ़ तव्हां KTN न्यूज़ ते ॾिसंदा आहियो उन्हनि खे हे डायरेक्ट कंदा आहिनि। अस्सलाम वालेकुम सर। वालेकुम सलाम। थैंक यू। अल्हम्दुलिल्लाह, दुआ तव्हांजी। डायरेक्टर करंट अफेयर्स जेके करंट जेके शोज़ थियनि था उहे कीअं पिया थियनि, केतिरी उन में महिनत लॻे थी, छा उन जी रिक्वायरमेंट्स हुजनि थियूं? बिल्कुलु ईअं ई जीअं न्यूज़ आहे, न्यूज़ करंट अफेयर्स जे प्रोग्रामनि जा क़िस्म आहिनि। हिकिड़ा उहे आहिनि जेको का ख़बर थी, को वॾो इशू थी वियो, उन ते फौरी तौरु जेको आहे प्रोग्राम असांखे करिणो हूंदो आहे, उहो इशूज़ जी फॉर्मेट में पाण कंडक्ट कंदा आहियूं। ॿिया वरी हफ़्ते में मुख़्तलिफ़ ॾींहंनि ते प्रोग्राम विरहायल हूंदा आहिनि जेके तव्हां बि ॾिसंदा आहियो। ऐं ईअं ई आहे। बाक़ी हू इशूज़ जेके आहिनि उहे थोरा जीअं त फौरी तौरु करिणा हूंदा आहिनि, टाइम थोरो हूंदो आहे, उन्हनि ते वधीक महिनत लॻंदी आहे। सर रिक्वायरमेंट्स छा हूंदियूं आहिनि, गेस्ट लाइन अप करणा हूंदा आहिनि ऐं हिकिड़े शो जी ड्यूरेशन छा हूंदी आहे, केतिरो कमु हूंदो आहे हिकिड़े शो खे कंडक्ट करण जे लाइ? इहो डिपेंड थो करे, ड्यूरेशन डिपेंड थी करे त इशू केतिरो अहम आहे जेको आहे। यस, गेस्ट जेको आहे लाइन अप करणु पंहिंजी जाइ ते उहो बि हिकिड़ो वॾो महिनत आमेज़ कमु आहे। ॿियो कंटेंट जेका आहे उहो जेको आहे इशू आहे पंहिंजी जाइ ते। फिगर्स जेको आहे अंग अखरनि सां जेको आहे माण्हू तफ़सील पेश करे स्क्रीन ते नाज़रीन जे साम्हूं, इहो चैलेंज हूंदो आहे वॾो। मतिलबु कमु करण लाइ जाम शयूं मौजूदु आहिनि। सर अॼुकल्ह हॉट इशूज़ कहिड़ा आहिनि जेके असां करंट अफेयर्स जेके न्यूज़ शोज़ थियनि था उन्हनि में ॾिसी सघूं था? नेशनल इशूज़ त आहिनि ई, पर सिंध जा जेके इशूज़ आहिनि, कहिड़ो तव्हां करंट इशू सम्झो था जेको असां वधीक हाईलाइट कयो हुजे या जंहिंखे हाईलाइट करण जी ज़रूरत हुजे थी? असां मतिलबु मूंखे फ़ख़ुर सां इहो मां चई सघां थो जेको आहे त हेल्थ वारो पासो, एजुकेशन वारो पासो, जिते पाण खे बेड गवर्नेंस नज़र थी अचे जेको आहे उहो असां वधीक हाईलाइट करण में कामयाबु थिया आहियूं। माण्हुनि जा मसइला जेके आहिनि, इस्पतालुनि में सहूलियतुनि जी खोट आहे, बीमारियूं आहिनि, मुख़्तलिफ़ कमु पंहिंजो कर थियूं खणनि, जेको आहे वबा जी सूरत अख़्तियार थियूं कनि। उनखां अॻु में ई असां जेको आहे उहो इशूज़ जॾहिं खणूं था त पोइ इदारा बि जाॻनि था ऐं सुठी ॻाल्हि आहे। ख़ुशी तॾहिं थींदी आहे जॾहिं सिंध हुकूमत नोटिस वठंदी आहे या वाॻियल इदारा एक्शन में ईंदा आहिनि।
बिहाइंड द सीन में हिन वक़्तु मां मौजूदु आहियां इश्यूज़ जे सेट ते ऐं मूंसां गॾु मौजूदु आहिनि असलम हैदर सोलंगी। छा रिक्वायरमेंट्स हूंदियूं आहिनि तव्हांजे प्रोग्राम जूं, प्रोग्राम जे पोयां केतिरो अमलो हूंदो आहे जेको तव्हांखे गाइड कंदो रहंदो आहे मुसलसल, छो त हे प्रोग्राम आहे बिहाइंड द सीन, त असां कवर उन्हनि शयुनि खे कयूं पिया जेके बिहाइंड द सीन आहिनि। नोमिता स्क्रीन आॾो त आवाम असांखे ॾिसंदो आहे त जेको असां हूंदा आहियूं या जेके ॿिया रिपोर्टर्स लाइन ते हूंदा आहिनि या स्क्रीन एंकर पर्सन, पर उनजे जेके बैक साइड ऐं तव्हां कैमरा हीअं फेराईंदो त असांजा कैमरामैन हूंदा, हितां असांजी 4 कैमराऊं लॻियल आहिनि, चइनी जे पुठियां असांजा कैमरामैन हूंदा आहिनि। इन खां अलावा PCR हूंदी आहे, MCR हूंदी आहे, जिथे वेठल माण्हू ॿुधाईंदा आहिनि कंहिंखे लाइन ते वरिता, मिसाल तौर ते मां प्रोग्राम में ॿुधाए थो वञे त हाणे मिनिस्टर लाइन ते आहे या को बि माण्हू लाइन ते आहे, उहो नालो ॿुधाईंदा, उनजो वरी असां ऑनएयर कंदासीं। ही तव्हां हेड फ्री मूंखे लॻियल आहे, उन मां मूंखे आवाज़ु अची वेंदो त मां ॻाल्हायां बीठो थो त हाणे ख़बर पइजी वेंदी त हाणे कंहिं सां राब्तो कयो आहे PCR ऐं लाइन ते हाणे मिनिस्टर आहिनि या को बि MPAs आहिनि, MNA या को बि माण्हू आहे, उनजो नालो खणिबो आहे ऐं सॼो सिस्टम पुठियां ई हूंदो आहे, MCR PCR ऐं स्टूडियो जो हूंदो आहे। स्क्रीन ते रुॻो असां हूंदा आहियूं ऐं उन खां अलावा सॼो तमामु घणियूं महिनतूं शामिलु हूंदियूं आहिनि, कैमरामैन जो, लाइटमैन जो, PCR, MCR, स्क्रिप्ट एडिटर, जेके असांजा जेके तव्हां ॾिसंदा आहियो नाला वग़ैरह लिखियलु हूंदा आहिनि, सॼी हिकिड़ी टीम आहे, उनजो टीम वर्क हूंदो आहे, पर अॻियां माण्हू हिकिड़ो हूंदो आहे जंहिंखे आवाम ॾिसंदो आहे। जी व्यूवर्स, प्रोग्राम आहे बिहाइंड द सीन ऐं हिन वक़्तु मां मौजूदु आहियां इनसाइड विद नाजिया मीर जे सेट ते ऐं मूंसां गॾु मौजूदु आहिनि नाजिया मीर जेकी मुंहिंजी तमामु सुठी दोस्त बि आहिनि ऐं कलीग बि तमामु सुठियूं आहिनि। काफ़ी अरसो हिननि खे KT न्यूज़ थी वियो आहे, पहिरियों हिननि ख़बरूं पढ़ियूं, उनखां पोइ इहे प्रोग्राम थी कनि। इन्हनि खां पुछूं था त हिननि जे प्रोग्राम्स जूं कहिड़ी कहिड़ी रिक्वायरमेंट्स थियनि थियूं। हूअं जेको प्रोग्राम थिए थो सभिनी खे ख़बर 8 वॻे लाइव हुजे थो, पर हाणे रमज़ान में उहो प्रोग्राम रिकॉर्ड थो थिए। हीअ सभु खां वॾो अज़ाब चइजे, ॾाढी ख़्वारी आहे, छाकाणि त तव्हांखे शहरी खां पोइ असां यूजुअली शहरी खां पोइ सुम्हण वारा माण्हू आहियूं, उन खां पोइ तव्हांखे ऑफिस अचणु आहे, जॾहिं लाइव वारो प्रोग्राम थिए थो त असांखे तमामु घणो मार्जिन थो मिले, टाइम थो मिले प्रोग्राम जी तयारी लाइ। रमज़ान में बिल्कुलु टाइम नथो मिले तयारी जो। कैमरामैन्स या असांजी जेका कैमरा टीम आहे, PCR टीम आहे, ॿिया उहे अगरि असां शो खां कुझु देरि पहिरियां परेशान हुजूं त हाणे त मेकअप वारा बि सुञाणे था वञनि, उहो बि चवनि था त आज आपके गेस्ट भाग गए हैं क्या, या गेस्ट लाइन अप, त उहो गेस्ट भॼण वारो सीन बि आहे। रमज़ान में थोरो ॾुखियो वधीक इन जे करे आहे जो कोविड सिचुएशन आहे, लॉकडाउन आहे, त गेस्ट खे हिते विहारणु, त जे नी स्टूडियो में समूरा गेस्ट अची वञनि, उहा असांजी अचीवमेंट इन करे हुजे थी जो असांखे टेंशन न हूंदी आहे। बैक एंड ते PCR वारा बि रिलैक्स हूंदा आहिनि, असां बि रिलैक्स हूंदा आहियूं, सभु स्टूडियो में हिते आहिनि। बाक़ी जॾहिं कुझु आहिनि स्काइप ते, ज़ूम ते या फ़ोन लाइन ते या ॿाहिरां वठूं था, डिवाइस ते कनेक्ट कयूं था, उन्हनि जी थोरी टेंशन हुजे थी टाइमिंग जी या टेक्निकल कुझु इशूज़ थियनि था, त हीउ वॾो टास्क हुजे थो कंहिं बि शो जे लाइ। ऐं मुंहिंजे ख़्याल में पाकिस्तान में कोई बि शो कंदो हुजे, सभिनि जे लाइ इहो वॾो टास्क हूंदो त उहे गेस्ट लाइनअप करनि, गेस्ट स्टूडियो में अचनि, त उहा ॾाढी वॾी ब्लेसिंग हूंदी आहे असांजे लाइ। नाजिया तमामु कॉन्शियस हूंदी आहे स्क्रीन ते पंहिंजे लुक जे हवाले सां। नाजिया खां पुछा कंदासीं त केतिरो टाइम वठंदी आहे नाजिया मेकअप करण में ऐं हिननि जे लुक जे हवाले सां? हूअं त 1 कलाक, पर रमज़ान में इहो टाइम, इहो बि टाइम घटिजी वियो आहे, इन करे इहा वधीक हेक्टिक शइ आहे, कॉन्शियस ॾाढी हूंदी आहे। पर रमज़ान में जेको टाइम मां बचायो आहे त उहो मूंखे 20 to 25 मिनट्स ई बसि मिलनि था, बचनि था। बाक़ी इहो आहे त रमज़ान खां अलावा जेको प्रोग्राम्स हुजनि था, रमज़ान खां सवाइ आम ॾींहंनि में असांखे 1 कलाक खपे थो मेकअप लाइ एटलीस्ट। जी नाज़रीन, हिन वक़्तु मां मौजूदु आहियां वॉइस इट विद KTN न्यूज़ जे सेट ते ऐं मूंसां गॾु मौजूदु आहिनि लैला निसार। छा कॉन्टेंट्स हिन प्रोग्राम जा ऐं इन जे पोयां केतिरो अमलो आहे, केतिरो क्रू आहे जो कमु थो करे? जी, प्रोग्राम जो कॉन्टेंट कुझु ईअं आहे त आउं सोशल इशूज़ कवर कंदी आहियां, जेके बि सोशल इशूज़ आहिनि, अब्यूज़ जा केसिस थी विया उन्हनि खे उजागर करणु, तालीम सां रिलेटेड जेके बि केसिस आहिनि, या जीअं हाणे न्यू PhD पॉलिसी आई हुई त अहिड़े क़िस्म जा इशूज़ असीं हाईलाइट कंदा रहंदा आहियूं पंहिंजे शो में, जेके तमामु घटि उजागर कया वेंदा आहिनि। सो वी एक्चुअली वॉइस द नॉट सो वॉइस्ड इशूज़। इहो दरअसल मुंहिंजो हिकिड़ो प्रोग्राम जो सम्झी छॾियो त स्लोगन आहे, ठीकु आहे। ऐं जिते बि पोस्ट वोस्ट कंदी आहियां त इहो ई हणंदी आहियां, वॉइसिंग द नॉट सो वॉइस्ड इशूज़।
उन सां गॾोगॾु जेतोणीकि अमले जी ॻाल्हि आहे त असां सां हिते कैमरामैन मौजूदु हूंदा आहिनि ऐं कैमरामैन खां अलावा जेको क्रेडिट आहे उहो यकीनन सॼी हिन टेक्निकल टीम खे थो वञे जेके कनि था। असां हिते आराम सां अची करे वेहूं था पंहिंजी रिसर्च ऐं पंहिंजे सवालनि सां गॾु ऐं महिमाननि सां गॾु जेको ॿियो कमु आहे जेके असांजा प्रोड्यूसर आहिनि नदी मंगणेजो साहब, उन सां गॾु महमूद भाई आहिनि, त इहे सभु तमामु सुठे नमूने सां कमु कंदा आहिनि। मूंखे टाइमिंग जो ॿुधाईंदा रहंदा आहिनि टॉकबैक में त हेतिरो टाइम थियो आहे ऐं हाणे ब्रेक वठणी आहे ऐं केरु महिमान कॾहिं कॾहिं ईअं बि थींदो आहे त कुझु महिमान असांखे जेको आहे देरि सां बि जॉइन कंदा आहिनि त उहो सॼो कुझु जेको बि आहे असांखे पोयां ॿुधायो वेंदो आहे। सो इन खां बग़ैर त मुंहिंजे ख़्याल में ही प्रोग्राम थी कोन पियो सघे। सो उन्हनि खे 50% to 60% क्रेडिट सम्झो टेक्निकल टीम ॾे थो वञे। हिन वक़्तु मां मौजूदु आहियां KTN जे मेकअप रूम में, जेको KTN जो हिकु अहम शुबो आहे ऐं मेकअप खां सवाइ कोई बि माण्हू जेको आहे उहो TV ते कीअं नज़र ईंदो, त इन करे मेकअप कराइणु तमामु ज़रूरी हूंदो आहे। असां मेकअप हिते मुख़्तलिफ़ आर्टिस्ट मौजूदु आहिनि, ॾिसूं था त उहे मेकअप कीअं था कराइनि। कोशिशि कंदासीं त मेकअप जेके आर्टिस्ट आहिनि उन्हनि सां बि ॻाल्हि ॿोल करण जी कोशिशि कयूं। मुराद मेकअप आर्टिस्ट आहिनि। मुराद, किस तरह आप मेकअप करते हैं और मेकअप TV मेकअप के लिए क्या क्या चीज़ें दरकार होती हैं, थोड़ा हमें बताएं बिहाइंड द सीन में। TV स्टिक लगाते हैं, आई शेड लगाते हैं, ब्लोशन है और कंट्रोलिंग है, ये चीज़ हम यूज़ करते हैं, लिपस्टिक वगैरह ये चीज़ हम यूज़ करते हैं। एनी कितना टाइम लगाती हैं आप? कम से कम 1 घंटा लगता है। क्या क्या करती हैं? आइज मेकअप, पहले तो बेस बनता है, फिर आइज मेकअप होता है, फिर उसके बाद बाल वगैरह बनते हैं, तो फिर 1 घंटा कम से कम लगता है। कम से कम 1 घंटे में हो जाता है पूरा मेकअप। 1 कलाक लॻंदो आहे हिकु आर्टिस्ट हिकु गेस्ट खे तयारु थियण में। आमिर शाह, तव्हां कीअं मेकअप कराईंदा आहियो, छा कंदा आहियो? ऐं नेचुरली ख़ूबसूरत आहियां, हल्की पफिंग वफिंग कराईंदो, छो त स्क्रीन ते ईंदा आहियूं ऐं स्क्रीन ते अचण जे लाइ तव्हांखे थोरो पंहिंजो लुक चेंज करिणो पवंदो। कीअं हिकिड़ो मेकअप जो तरीक़ेकार हूंदो आहे, कीअं सम्झाइणो पवंदो आहे, या उन्हनि जे चवण जे मुताबिक़ तव्हां मेकअप कंदा आहियो? मेकअप उन्हनि जे चवण जे मुताबिक़ थींदो आहे। इहे हिते असां वटि स्टूडियो आहे त हिते माना मॉडर्न थींदो आहे, ऐं जिते असां आउटडोर ते हूंदा आहियूं त उते जेको आहे सो बाराड़ी टाइप जो हूंदो आहे। के ग़रीब हूंदा आहिनि, किन खे खाइण लाइ कुझु न हूंदो आहे, त उन करेक्टर वाइज़ कमु थींदो आहे। उते के अमीर ॾेखारींदा आहिनि, के ग़रीब ॾेखारींदा आहिनि, के झूपड़ियुनि वारा ॾेखारींदा आहिनि, त उते उन हिसाब सां कमु थींदो आहे। हिते असां वटि मॉडर्न मेकअप आहे, प्रोग्राम आयो, हे आयो, सभु आयो, थी वियो। ज़ोएब सां थोरी ॻाल्हि ॿोल कंदा आहियूं। ज़ोएब, तव्हां छा जो मेकअप छा चयो? मतिलबु तव्हां छा मेकअप कराईंदो? मेकअप में छा कराईंदो? मां छा कराईंदो आहियां। असांजा मेकअप जेके साम्हूं आर्टिस्ट आहिनि उन्हनि खे ख़बर आहे छा हणंदा आहिनि। ओवरऑल जेको लेडीज़ खे फीमेल खे थींदो आहे उहो ई मेल खे कंदा आहिनि, पर छा आहे त उनजी जेका इंटेंसिटी आहे उहा थोरी घटि, मतिलबु हल्को कंदा आहिनि। बट इहो आहे त कैमरा जी रिक्वायरमेंट आहे, मेकअप चाहे मेल हुजे फीमेल हुजे। वो मैडम कीअं आहे? मैडम तव्हां? बिल्कुलु ठीकु ठाक, अल्लाह जो शुक्र आहे। तव्हां कीअं आहियो? अॼु कहिड़े प्रोग्राम जी शूटिंग आहे ऐं मेकअप था करायो तव्हां? माशाल्लाह, अॼु तव्हां सां गॾु आहियूं। ईद जो ॾींहुं आहे ऐं ईद तव्हां सां गुज़रे पई। तव्हांखे बि ईद मुबारक। ऐं मुंहिंजा जेके ॾिसंदड़ आहिनि उन्हनि खे बि मुबारक। पर हिते अची तयारु पिया थियूं, छो जो घर में रुगो सयूं ठाहियूंसीं, ॿारनि खे ॾिनोसीं, ओड़े पाड़े खे गॾु कयोसीं। हिते अची हाणे तयारी जो मज़ो आहे तव्हां सां गॾु। अनीता कीअं आहे? तव्हां ठीकु आहियो? मां बिल्कुलु ठीकु ठाक। तव्हां कीअं आहियो? मां अखि बंदि करे तव्हांखे हाय। अॼु छा जी शूटिंग आहे, छा था प्रोग्राम कयो? अॼु ईद स्पेशल ट्रांसमिशन आहे KTN एंटरटेनमेंट जी, ऐं मेकअप पिया कयूं। ज़ाहिर सी ॻाल्हि आहे, रिक्वायर आहे मेकअप, ऐं तमामु घणो ज़रूरी बि आहे। व्यूवर्स खे ख़ूबसूरत नज़र ईंदा त मेकअप तमामु घणो ज़रूरी आहे। इज़हार भाई ॿुधायो त मेकअप जूं छा रिक्वायरमेंट्स आहिनि ऐं हिकिड़े माण्हू खे केतिरो टाइम लॻे थो मेकअप करण में, ऐं तव्हांखे केतिरो चैलेंज हूंदो आहे अगरि इलाही मेकअप माण्हू अची था वञनि या महिमान अची था वञनि? अच्छा, छा हूंदो आहे त नॉर्मल डेज़ में असां वटि काफ़ी मेकअप हूंदा आहिनि, छो त न्यूज़ जो मेकअप हूंदो आहे, एंटरटेनमेंट जो मेकअप हूंदो आहे, ऐं सॉन्ग्स वग़ैरह सभु कुझु हूंदो आहे। हूअं त पोइ असां रिलैक्स हूंदा आहियूं,
त रिलैक्स हूंदा आहियूं त अधु कलाक खां 35 मिंट 1 आवर बि चई सघूं था, छो त मेंटली रिलैक्स हूंदा आहियूं। असांखे ख़बर आहे त हिन आर्टिस्ट खे केतिरी देरि में सेट ते वञिणो आहे। बाक़ी हिन कंडीशन में जॾहिं असांजी का रिकॉर्डिंग हूंदी आहे, का ट्रांसमिशन हूंदी आहे, उन में कोशिशि हूंदी आहे त मैक्सिमम 25 मिनट्स 25 मिनट में असांजी पूरी कोशिशि हूंदी आहे त असां सभिनी खे तयारु करे रेडी मोकिलियूं, छो त एॾो क्राउड हूंदो आहे। अगरि असां हिकु माण्हू खे कलाक खणंदासीं त असांखे कुझु बचंदो ई कोन्हे। मेहमान रमज़ान में बि इन्हनि शेफ जा किरदार निभाया। इन खां पुछंदासीं त हिननि कुकिंग में त हिननि खे महारत आहे ई आहे, पर उनखां अलावा हिननि खे मेकअप में केतिरी हो जानकारी आहे, पुछूं था। कीअं तव्हां ठीकु आहियो? जी बिल्कुलु ठीकु। तव्हां ठीकु आहियो नमिता? बिल्कुलु ख़ैरियत जी। मेकअप कीअं कंदा आहियो तव्हां? घर में बि ईअं हूंदा आहियो या बसि? न मेकअप मूंखे बिल्कुलु बि मेकअप न ईंदो करणु। जी बिल्कुलु। हा, त पोइ जेको बि मेकअप करणो हूंदो आहे मुंहिंजा हस्बैंड मूंखे कंदा आहिनि। ऐं अगरि काॾे वञिणो हूंदो आहे पोइ सिंपल हल्को हल्को जीअं माण्हू कंदो आहे कैजुअल में। बाक़ी एतिरी मूंखे न मतिलबु हो बि न आहे न, एतिरो इंट्रस्ट बि न आहे मेकअप में। अस्मा अली इन रश जे करे जेकी हिन वक़्तु मेकअप में मौजूदु आहे, घर मां ई तयारु थी आयूं आहिनि। अचो त हुननि सां ॻाल्हि ॿोल कयूं था। तव्हांखे केतिरो टाइम लॻो घर मां तव्हां तयारु थी आया? मूंखे तक़रीबन बसि 20 मिनट्स लॻंदा आहिनि, वधीक मां टाइम न वठंदी आहियां तयारु थियण में। मूंखे यूज़ टू थी आई आहियां हाणे त। सही छाकाणि त माशाल्लाह ख़बर हूंदी आहे हिते असांजो जेको एटमॉस्फेयर हूंदो आहे उहो काफ़ी गहमा गहमी वारो हूंदो आहे, इलाही रश हूंदी आहे। वेचारा आर्टिस्ट बि मेकअप आर्टिस्ट बि लॻा पिया हूंदा मुसलसल, त उन्हनि खे थोरो रिलीफ ॾियण लाइ अगरि असांखे कुझु अचे थो त पोइ उनखां माण्हू जेको आहे उहो थोरो उनखे फ़ाइदो खणी मतिलबु थोरो उनखे रिलैक्स करण जे लाइ घर मां तयारु थी ईंदी आहे। बसि वार हूंदा आहिनि जेको मूं खां न आहिनि ठहंदा, उहो मूंखे मजबूरी तौरु जेको आहे उहा हिते अची जेको ठाराइणा पवंदा आहिनि। मां जोली नेचर जो माण्हू आहियां ऐं उन जोली नेचर मां मूंखे ॾाढो नुक़सान बि पहुतो आहे। हमेशह काफ़ी माण्हू जेको आहे सो पोइ उनखे सीरियस बि वठी वठंदा आहिनि। त मां जोली रहंदो आहियां, घर हुजे, दोस्त हुजनि, ऑफिसिस हुजनि, किथे बि हुजां मां, पर जोली रहंदो आहियां। ऐं कुझु ॾींहंनि जी ज़िंदगी आहे, माण्हू मस्ती मज़ाक में ख़ुशियूं विरहाए माण्हू हलियो वञे त वधीक बहितर आहे। छो त इन सां इहो थींदो आहे त एवरग्रीन माण्हू रहंदो आहे, हमेशह तव्हांजो नालो रहंदो आहे जॾहिं तव्हां ख़ुशियूं विरहाईंदा आहियो, मोहबतूं। बाक़ी नफ़रतूं, जेलसपन, साड़ या उन सां गॾु हसद तव्हां ॾिसंदा हूंदो हर डिपार्टमेंट में हूंदो आहे, हर इदारे में हूंदो आहे। त शोबिज़ जी बि हिकिड़ी अहिड़ी दुनिया आहे जंहिंमें काफ़ी माण्हू हूंदा जिन खे हीउ थोबड़ो पसंदि न हूंदो, पर काफ़ी अहिड़ा माण्हू आहिनि जेके दुआऊं ॾींदा आहिनि, प्यार ॾींदा आहिनि, मोहबतूं ॾींदा आहिनि। सो अलाह जो शुक्र आहे, ख़ैर सां 14-15 साल थी विया आहिनि हिन शोबिज़ जी दुनिया में, त पाण ख़ुशियूं ई विरहायूं हमेशह। कशिश टीवी जी शूटिंग हली रही आहे ऐं प्रोग्राम अवां ॾिसो पिया बिहाइंड द सीन। मां आहियां अवां सां गॾु नौमिता गुल। असां सां गॾु मौजूदु आहिनि हिते मुख़्तलिफ़ सितारनि सां ही स्टेज जेको आहे सजियल आहे। टिकटॉकर गर्ल अक्सा कींजर असां सां गॾु मौजूदु आहिनि। अक्सा खां मालूम कंदासीं त अक्सा टिकटॉक तव्हां ठाहींदा आहियो, पर बिहाइंड द सीन पर्दे जे पोयां तव्हांजी ज़िंदगी कीअं आहे, थोरो असांजे व्यूअर्स खे ॿुधाईंदा? अस्सलाम वालेकुम, मुंहिंजी तरफ़ां सभिनीनि खे सलाम पहिरियों त मां इहो ॿुधाईंदसि त टिकटॉक ते जीअं मां आहियां बिहाइंड द सीन बि मां ईअं ई आहियां। मतिलबु टिकटॉक ते अञा वधीक मतिलबु हूंदमि त रिज़र्व या डिसेंट या कुझु, लेकिन बिहाइंड द सीन मां इलाही फ़नी आहियां। ऐं इहा ॻाल्हि जेको आहे तव्हां जॾहिं मूंखां जेको गॾु को होस्ट वेठो आहे उनखां पुछंदो त उहो तव्हांखे अञा बहितरीन तरीक़े सां ॿुधाईंदो। कीअं तव्हांखे शौक़ु पैदा थियो टिकटॉक ठाहिण जो? टिकटॉक का शौक़ु मतिलबु टिकटॉक जो जेको शौक़ु आहे उहो हींअर जो न आहे, इहो पहिरियां जो आहे। जॾहिं टिकटॉक न हुयो त डब स्मैश हुया, त डब स्मैश में त अञा वधीक क्रेज़ीली मां वीडियोज़ ठाहींदी हुयमि, हुन में त फुल गेटअप करे, त इहो शौक़ु इलाही पुराणो आहे। थैंक यू अक्सा। ऐं असां सां गॾु मुसविर बि मौजूदु आहिनि जंहिंखे तव्हां मासी मोरा जे नाले सां सुञाणो था ऐं ॾिसो बि था। कीअं तव्हां पर्दे जे पोयां थोरो असांजे नाज़रीन खे ॿुधाईंदा? मुंहिंजे ख़्याल में माण्हुनि खे लॻंदो हूंदो त मां ॾाढो चुलबुलो आहियां या ईअं शरारती आहियां। मां काई मज़ाक कई ऐं माण्हुनि खे खिलण आई त उहा मुंहिंजी बेइज़ती थी वेंदी। ठीकु आहे, मतिलबु मूंखे एतिरी हद ताईं मज़ाक न ईंदी बिल्कुलु बि, पर उहो स्क्रीन ते वरी हिकिड़ो अलॻि ई आहे। अलाए कीअं मूंखे पाण खे बि ख़बर न पवंदी आहे त जॾहिं क्यू थींदो आहे या स्क्रीन ते जॾहिं मां कमु कंदो आहियां त उते बिल्कुलु हिकिड़ी अलॻि पर्सनैलिटी अची वेंदी आहे। पर्दे जे पोयां मुमताज़ मुलाई कीअं? सभ खां पहिरियां मां हिन केटीन खे ॾिसंदड़ ऐं केटीन खे तमामु मुहबत कंदड़ माण्हुनि खे मुंहिंजे तरफ़ां ईद जूं लख लख मुबारकूं हुजनि। चए त
हमेशह जेको आर्टिस्ट जेको बि थींदो आहे त उहो अंदरां थोरो नरम हूंदो आहे ऐं मुंहिंजी तबियत वरी थोरी माना ख़ुशि तबो हूंदो आहियां ऐं परदे जे पंहिंजे आम दोस्तनि सां आम ज़िंदगी जीअं गुज़ारिबी आहे खिल मज़ाक मूंखे इलाही पसंदि हूंदो आहे पोइ अहिड़ा चिलविला जेके मुंहिंजा दोस्त हूंदा आहिनि उन सां ज़िंदगी जेका गुज़ारींदो आहियां मज़ाक खिल भोग में उहा मूंखे ॾाढी सुठी लॻंदी आहे ऐं मतिलबु आम ज़िंदगी नॉर्मल माण्हू आहियां ऐं हिकिड़ी फ़ुकराई तबियत माण्हू आहियां ऐं हर कंहिं सां प्यार करण वारो आहियां ऑन द स्क्रीन फरहा बिल्कुलु डिफरेंट नज़र ईंदियूं आहिनि ऐं ऑफ द स्क्रीन फरहा कीअं हूंदियूं आहिनि? सभिनी खां पहिरीं तव्हांखे ईद मुबारक हुजे ऐं जेको तव्हांजो सुवालु आहे त स्क्रीन खां पोइ जेको आहे मां तमामु घणी संजीदा आहियां ठीकु आहे घणो न ॻाल्हाईंदी आहियां न घणा फ्रेंड्स ठाहींदी आहियां बसि घर में कमकार जीअं हिकिड़ो तव्हां चई सघो था त मां हाउस वाइफ बि आहियां हा मां हाउस वाइफ आहियां ऐं हीअ जेको आहे मुंहिंजो शौक़ु न आहे मुंहिंजो जुनून आहे इहो त तमामु ज़बरदस्त ॻाल्हि आहे तव्हांजो शौक़ु आहे त जुनून आहे कीअं था ॾिसो इहा बिल्कुलु डिफरेंट लाइफ आहे ऐं घर जी ज़िंदगी बिल्कुलु डिफरेंट आहे कीअं मैनेज कंदा आहियो? तमामु घणी परेशानियूं आहिनि परेशानी थींदी आहे ज़ाहिरी ॻाल्हि आहे हू लाइफ बिल्कुलु डिफरेंट आहे ऐं हीअ जेकी मीडिया जी लाइफ आहे हू टोटल डिफरेंट आहे काफ़ी मतिलबु डिफ़िकल्ट्स ईंदियूं आहिनि लाइफ में ॾाढी परेशानी थींदी आहे सो मैनेज करे वेंदा आहियूं हिन वक़्तु ईद शो हिते रिकॉर्ड थिए पियो उनजी जेके डायरेक्शन्स आहिनि उहे काशिफ़ आगानी ॾियनि पिया काशिफ़ खां पुछंदासीं त काशिफ़ हिते जेको ईद प्रोग्राम तव्हां रिकॉर्ड कयो पिया केतिरो क्रू हिते हूंदो आहे केतिरो कमु हूंदो आहे केतिरी देरि में प्रोग्राम हिकिड़ो रिकॉर्ड थी सघे थो केतिरा कमु हूंदा आहिनि? सभ खां पहिरियां तव्हांखे ऐं KTN न्यूज़ जे सॼे स्टाफ सां गॾो गॾु जिते जिते असांजी आवाज़ वञे पई जिते जिते सिंधी ॿोली सम्झी वेंदी आहे उन सभिनि खे मुंहिंजी तरफ़ां ईद मुबारक क्रू हिते काफ़ी हूंदो आहे ऐं हिते अॼु 4 प्रोग्राम जी रिकॉर्डिंग आहे हिकु प्रोग्राम जी रिकॉर्डिंग न आहे हाणे दी अक्सा शो असांजो कशिश जो प्रोग्राम आहे ऐं मुसवर जो हलंदा मासी मोरा ऑनलाइन उन ॿिनि प्रोग्राम जो असां मर्जर कयो आहे ऐं असांजो अॼु गेस्ट आहे हिन में सम्झो तमामु मारूफ़ फ़नकार जेको आहे मौलाई साहब मुमताज़ ऐं उन सां गॾु फरहान जी गेस्ट आहे इन प्रोग्राम खां पोइ जेको ॿियो प्रोग्राम रिकॉर्ड थींदो उहो थींदो राजा मेमण जो शो दी राजा शो उन में जेको आहे असांजा गेस्ट हूंदा नजफ़ हूंदा ऐं नुदरत मुग़ल हूंदा ऐं उन खां पोइ जेको प्रोग्राम रिकॉर्ड थींदो उहो मज़र सेठार ऐं दुआ मेमण जो प्रोग्राम हूंदो ऐं उन में जेके गेस्ट हूंदा असांजा उन में हूंदी मार्वल ऐं तुफ़ैल ख़ान संजराणी उन खां पोइ वरी हिकिड़ो पोर्शन थींदो जेको असांजो प्रोग्राम हलंदो आहे कशिश जो हिकिड़ो कॉमेडी शो आहे जंहिंमें जहाज़े होस्ट आहे उहो उन सभु प्रोग्रामनि जी रिकॉर्डिंग उन गॾु ई आहे अॼु केतिरो टाइम लॻंदो? 7-8 कलाक लॻी वेंदा यानी कि सुबुह ताईं? सुबुह 5 थी वेंदा इनशाला ते हा ऐं क्रू तक़रीबन हिते 7-8 कैमरामैन आहिनि उनजो इहो अलॻि आहिनि म्यूज़िशियन्स आहिनि असांजा मुंहिंजा असिस्टेंट डायरेक्टर्स आहिनि OB में आहे मूंसां गॾु सहाड़ पवार OB ऑपरेटर आहे उहो आहे इन खां अलावा ॿिया जेके असांजा ॿिया ऑफिस जा जेके स्पॉट बॉयज़ हूंदा आहिनि उहे हूंदा आहिनि जेके इन्हनि आर्टिस्टनि जी वीचारनि जी ख़िदमत कंदा आहिनि चांहि पाणी हे ओमानी वग़ैरह सीरी राग जे सेट ते असां मौजूदु आहियूं ऐं हाणे असां कोशिशि कंदासीं त हिन जी होस्ट ऐं जेके सीरी राग में गेस्ट आहिनि थोरी हुन सां ॻाल्हि ॿोल करे सघूं कीअं लॻंदो आहे कमु कंदे ऐं ॿिन जे पुठियां केॾा माण्हू कमु था कनि छो त असां स्क्रीन ते हूंदा आहियूं इन्हनि जे बारे में थोरी ॿुधायो। ॾिसो तव्हां हींअर आया आहियो स्टूडियो ते फ्लोर ते तव्हां ॾिसो पिया त हीअ जेके स्क्रीन ते ॾिसण में पिया अचूं इहे त सभु आहियूं असीं जेके पर इन जे बैक ते तव्हां ॾिसो असांजो कैमरामैन हूंदा आहिनि असांजा MCR PCR OB ऑपरेटर असांजा असिस्टेंट डायरेक्टर ऐं जेतिरी बि सॼी मेकअप आर्टिस्ट जी सॼी टीम हूंदी आहे ऐं उन खां पोइ वञी हिकिड़ी सुठी शइ हिकिड़ो सुठो प्रोडक्ट तव्हां जेके असांजा व्यूअर्स TV ते ॾिसंदा आहिनि पोइ वञी सॼी रिफाइन थी एडिट थी सॼो क्लियर थी पोइ अची तव्हां स्क्रीन ते ॾिसंदा आहियो ऐं असीं त हाणे यूज़ टू थी विया आहियूं इन्हनि सभिनी शयुनि जे लाइ सो ॾाढो इंजॉय बि कंदा आहियूं ऐं तव्हांजे साम्हूं आहियूं ईद बि सेलिब्रेट थिए पई ऐं ट्रांसमिशन बि हले पई असांजी सीरी राग जेको हीउ प्रोग्राम आहे इहो ॾाढो सुठो प्रोग्राम आहे मूंखे ॾाढी माना मां ख़ुशी थींदी आहे इहो प्रोग्राम कंदे ऐं ॾाढो फ़ख़्रु महसूसु थींदो आहे बिल्कुलु स्क्रीन ते असां इहो ई ॾिसंदा आहियूं त 3-4 माण्हू आहिनि सिंगर आहिनि उहे कमु कनि पिया लेकिन इन खां बाद इन खां अलावा इलाही माण्हुनि जो कमु आहे कैमरामैन आहिनि
लाइटमैन आहिनि, मेकअप आर्टिस्ट आहिनि, साउंड वारा आहिनि, उनखां अलावा काफ़ी माण्हू हूंदा आहिनि जंहिंजी सभिनी जी मिली करे सभु महिनत कंदा आहिनि, उनखां बाद हिकिड़ो गुलदस्तो पैदा थींदो आहे। सो उहो ई असांजो श्री राग प्रोग्राम आहे। हमेशह जेके बि ईद जा प्रोग्राम थींदा आहिनि ऐं हमेशह KTN जे खे साईं सम्झंदा आहियूं त पंहिंजो घर सम्झंदा आहियूं ऐं हमेशह KTN जेके प्रोग्राम थींदा आहिनि, ईद शो थींदा आहिनि, असां उन में गॾु हूंदा आहियूं ऐं अॼु बि जेको आहे सो तमामु जेको श्री राग प्रोग्राम आहे तमामु बहितरीनु अल्हम्दुलिल्लाह प्रोग्राम रिकॉर्ड थिए पियो थो। छा तव्हां ॻाईंदो? अॼु मां 4-5 सॉन्ग जी तयारी करे आई आहियां ऐं पंहिंजा ई गाना आहिनि, पंहिंजी शाइरी आहे, त इंशाल्लाह ॾिसूं था सुठी। अच्छा, तव्हां पोइट्री बि कंदा हो? अन पंहिंजी शाइरी इन सेंस के ट्रैक्स मुंहिंजा आहिनि, शाइरी कंहिं ॿिए जी आहे, मुंहिंजा पर्सनल गाना आहिनि। जी ठीक जी। कॾहिं खां ॻाईंदा आहियो, मतिलबु कीअं इहो शौक़ु आयो तव्हां में? बिल्कुलु मां ॻाईंदी त बचपन खां ई आहियां, मतिलबु म्यूज़िक जो त इहो हूंदो आहे न त तव्हां जेतिरी पूरी ज़िंदगी बि करे तव्हां लॻाए छॾियो त म्यूज़िक तव्हां हमेशह सिखंदा ई रहंदा आहियो। त मां बचपन खां ॻाईंदी आई आहियां, प्रैक्टिस मां हाणे शुरू कई आहे, लाइक रियाज़ वग़ैरह करणु, उहो मां हाणे कंदी आहियां। जी। अच्छा, हिते म्यूज़िशियंस भी आहिनि, थोड़े मुझे सुर भी बता दें। बिल्कुल, और ये प्रोग्राम जो भी देख रहा है, पहली बात तो ये कि ये बहुत अच्छा प्रोग्राम है हमारे KTN चैनल का श्री राग, और इसमें जो हमारे सिंगर्स हैं वो तमाम तर लेजेंड आर्टिस्ट होते हैं, अच्छे आर्टिस्ट होते हैं। तो हमें बड़ा मज़ा आता है कीबोर्ड प्ले करने का, म्यूज़िक प्ले करने का, क्योंकि हमें जो ओल्ड मेलोडीज़ हैं वो भी हम बजाते हैं, सिंधी गाने, हमारा जो फोक म्यूज़िक है, सिंधी म्यूज़िक है, वो बहुत आउटस्टैंडिंग है और बड़ा मुश्किल है। पुछंदासीं त हे प्रोग्राम जेको आहे कीअं थो रिकॉर्ड थिए। अस्सलाम वालेकुम, वॾी महिरबानी तव्हांजी। असांजो श्री राग प्रोग्राम स्पेशल श्री राग असां ईद जे हवाले सां रिकॉर्ड करियूं पिया, जंहिंमें ॾाढा सुरीला असांजा होस्ट जेको आमिर शाह साहब ऐं फरज़ाना बहार असांजा होस्ट आहिनि, ऐं गेस्ट में असांजो बालक सिंधी साहब, ऐं स्पेशल टाइम पंहिंजो कढी करे दादू मां आया आहिनि। ऐं इन खां अलावा ॿियो असांजे फीमेल में असांजी जेके होस्ट सिंगर आहे पाक गज़ल लाशारी, हिन नई टई जी ॾाढी भलोड़ सिंगर आहे। ऐं माशाल्लाह असांजी टीम हे तव्हां सॼो सेट ॾिसो पिया, हिन में सभिनी जो असांजी महिनतूं शामिलु आहिनि। ऐं सभ खां पहिरीं ऐं असांजी मैडम आहे हिना साहिबा, उन्हनि खे मुबारक ॾींदसि, हेॾो ख़ूबसूरत से सजाइण में हुनजो हथु आहे। फरीद कटबर साहिबु असांजा PM साहिबु आहे, ज़हीर माना मिर्ज़ा साहिबु आहे, हुनजो बि असांजो कोऑर्डिनेशन आहे। ऐं असांजो OB वारो आहे पंहिंजो सार साहिबु, ऐं मुंहिंजी सॼी टीम आहे, आबिद आहे ऐं पंहिंजो फ्याज़ पेचो आहे, सॼा कैमरामैन टेक्निकल सभिनी जी असांजी गॾियल महिनत आहे। ऐं वधीक तव्हां पाण बि ईद ते ॾिसंदो असांजो शो, ॾाढी ज़बरदस्त रिकॉर्डिंग हले पई असांजी, ऐं ॾाढो स्पेशल एपिसोड हूंदो आहे माण्हुनि जे लाइ। तव्हांजो कमु छा आहे इहो थोरो सम्झाईंदा असांखे, छो त हे प्रोग्राम आहे बेसिकली बिहाइंड द सीन। मुंहिंजो टेक्निकल कमु आहे सॼो एज़ अ OB ब्रॉडकास्टर, शयुनि खे ऑनलाइन ब्रॉडकास्ट करणु, माण्हुनि खे ॾेखारणु, जेके ही दोस्त महिनत करे अचनि था उन सॼी महिनत खे ऑन एयर करणु, सुठे नमूने सां माण्हुनि जे ताईं पेश करणु, माण्हुनि खे ॾेखारणु, इहो मुंहिंजो कमु आहे। टेक्निकल जो ऑडियोज़ वीडियोज़ उनजो ॾिसणु, टेक्निकली हवाले सां बैकग्राउंड उनजो पूरो ॾिसणु, उनमें कैमरा अची वञे थी, स्विचिंग अची वञे थी, हर कमु जीअं तव्हां ॾिसो पिया हींअर तव्हां सां ॻाल्हायां बि थो, कमु बि कयां पियो, तव्हांखे ॾिसी बि नथो सघां, एतिरो आहे कमु मतिलबु। जी नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द सीन यकीनन अव्हांखे पसंदि आयो हूंदो। मूंसां गॾु इन प्रोग्राम में साथ ॾिनो आहे कैमरामैन इम्तियाज़ अली अबड़ो, ऐं हाणे नौमिता गुल खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।